हेलो फ्रेंड, नमाचार। त अॼु आऊं बणायो क्रीमी अहिड़ा पास्ता, जेको ॿाहिरां खाधला वेंदा त ڳچ मोंगा थी वेंदा वे। त हिन लाइ करे पहले पाण पास्ता गिनी गिनो, कोई भी जात जा पास्ता वे ई, मैक्रोनी के पास्ता एल्बो साइज के वांकड़िया थींदा वे ई। पोइ पाणी फुल उकारे अने इन में मीठो ने तेल विझी लेजो अने पोइ पाया पास्ता विझी लेजा। ने इनखे बरोबर उकरेला ॾिनी आहे, रधेला ॾिनी आहे। ई रधा जा त असीं खे पाण इन लाइ करे हिकिड़ो व्हाइट सॉस तयारु करे गिनो क्रीमी। इन लाइ करे पहले पाण 2-3 चमचा मक्खण गिनी, इन में 1-1.5 चमचो मैदे जो आटो गिनी, इनखे बरोबर भुगे गिनो, साव धीमा तापे भुगेजो, एटले आटो पायो ॿरे ना। ई भुगई रहे एटले माथे थोड़ो थोड़ो करे ने खीर विझे, खीर विझे सही क्रीमी थी वेंदो। अने सॉस पायो व्हाइट सॉस तयारु थी वेंदो। पण थोड़ो थोड़ो करे विझे, हिकिड़े फेरे खीर विझंदा त आटो पायो ڳنڍا थी रहंदो अने खासो नी बणे। थोड़ोक विझियो, पाछो मिक्स करियो, थोड़ो खीर विझियो, पाछो मिक्स करियो। अहिड़ी रीति अहिड़ा खीर थोड़ो थोड़ो करे विझी ने मिक्स करे लेजो। ई तयारु थी वञे एटले अंदरा चीज़ स्लाइस के चीज़ क्यूब जेको विझणो हुए, अने सैलो, माने सैलो ज विझंदा वे अंदरा, वधारे ई सॉफ्ट थींदो हुए एटले, पण आऊं एटलो नथी विझां, कोला के हूँ बि एटलो खासो ना, एटलो मेड़े अहिड़ो अनहेल्दी खाइणो बि कॾहिं कॾहिं छोकिरा जे कारणे बणाइणो खपंदो हुए। त 1 चमचो पोइ घर जी मलाई के क्रीम विझी लेजी, मथे पिज़्ज़ा सीज़निंग, मिक्स हर्ब्स अने चिली फ्लेक्स विझी लेजे। आऊं चिली फ्लेक्स थोड़ाक विधो, कोला के छोकिरा खाईंदा हुआ एटले तीखो ڳچ खासो ना, वॾा लाइ बणाईंदा हुआ त वधारे ई विझी सघंदा हो। त मेड़े मिक्स करे ने तयारु आहे पांजो अहिड़ो क्रीमी व्हाइट सॉस। त ई तयारु थी वियो त असीं खे पाया पास्ता बि रझी रहिया हुआ। त पास्ता खे खणी ने छुरी से चेक करे गिने तयारी कटका थी वेंदा वे। त पास्ता बि पाया रधी ने तयारु आहिनि। पोइ इनखे हिकिड़ी छाणी में विझी ने पाणी जो गारे गिने माथे थोड़ो थधो पाणी विझी लेजो, एटले पास्ता चिपके ना हिकिड़ी ॿिए में। ऐं पाछो जिन में पाण रधिया हुआसीं, इन में थोड़ो पका लेजो, वघार करे गिनो। थोड़ो कहिड़ो तेल के मक्खण के गिनो ई विझी ने माथे ऐं मन पसंद पकाला विझी सघो था। शिमला मिर्च है, टमेटा है, डूंगरी है, गोभी है, गाजर है, ई विझी ने 2 मिनट भुगी गिने माथे मरी पाउडर विझी लेजो। ऐं पाछो 1 मिनट भुगे ने माथे स्वाद प्रमाणे मीठो विझी लेजो। ने पाछो 1-2 सेकंड जिन खे भुगी गिने एटले मीठो अंदरा मिक्स थी वञे। खाली पकाले कचोपन कढेजो है, साव रधे विझे या नहीं, त जी खासा लॻंदा वेंदा। ई भुगई रहे एटले पाया पास्ता जेको पाण रधिया हुआसीं, ई माथे विझी लेजे ने पाछो इनखे पकाले में ने मिक्स करे गिनी आ। मिक्स थी वञे एटले जेको पाण व्हाइट सॉस तयारु कया हुआसीं क्रीमी, ई इन में विझी लेजो अने इनखे बरोबर मिक्स करे गिनी। त तयारु आहिनि पांजा व्हाइट सॉस क्रीमी अहिड़ा पास्ता, जेको पाण ॿाहिरां खाधला वञिबो त साव निंढी प्लेट अचींदी, तो बि 150 जितली त थी वेंदी। त ई 150 जो ख़र्चो करे ने ई सॼे घर खे खाराए सघंदा आहियो था। एटले आऊं हमेशा कोशिश ई ज कईंदी हुआं के छोकिरा घर जो बणियलो खाईंदा हुआ, कोला के ॿाहिरां जो बणियलो ने घर जे बणियले में घणो फ़र्क़ु पई वेंदो आहे। तव्हांखे वीडियो पसंदि अचींदा हुए त लाइक ने सब्सक्राइब करदा वेंदा। ऐं बि हिकिड़ी वार घर बणाई कोशिश करे ने अॼु ॿार कंहिंखे खाराए सघो था। ॿाहिरां जो पड़ीका खाराए करता, 5-6 महीने में हिकिड़ी वार अहिड़ो खाराइण में कीं वांदो न आहे, बाक़ी रोज़ अहिड़ो बणाए ने न खाराए सघो पाण।